ए भाई छाता कुंवर जी पता कि छाता कैसे तो उ कहतर के छाता के बड़ा पूजे करते खानी मोहनी में गहकी हेलल दुकान में हाँ। आज भाग हमर बढ़िया बा हाँ कहले कि सुनी बियाजी कु एथी छाता के दाम 100 रुपया हो हाँ इनकर मेहरारू माना कर देल रहे कि तू एकदम बोका बड़ा तू ओकरा आधा कही ना तो ठगा जाए ठीक है तेरे भाई बुर्बक 50 रुपया में देवे तो बोल बोल और ओकर 80 रुपया के खरीद रहे हाँ 30 रुपया घटी लागे लागल कहता कि भैया मोहनी बिगाड़ा मत हाथ जोड़ के कहता नहीं जितना में हम खरीद ले बानी उतना तू दे दो हमार मोहनिया बना दो हम 80 रुपया क्रिया खा के कहते नहीं 80 रुपया के खरीद बा 80 रुपया दो अल छाता लेके जा तिनकर मेहरारू कहल के दम बोका बड़ा तू आधा कह दी हो अवधेश राय के नाम पर मोहनी 100 रुपया पुरस्कार अवधेश भैया के हार्दिक हार्दिक प्रणाम कहले कि 80 रुपया दे दो भैया ले जा मोहनी अपन बना ली तिनकर मेहरारू कह के आधा कह दी न तो ठगा जाइबो हां ई कहतर के 40 रुपया में देबे तो बोल वो छात वाला कहते कि ए भाई कैसन को क्या गेले जोन देत रहल तौने तो 50 रुपया अपन छाता लेके जा ई कहतर के सुन 50 रुपया कहते 25 रुपया में देबे तो बोल छाता वाला निकाल के देहिया पर बिक दिल के ले जा भाई एगो फ्री मिले जाती कहते फ्री में 2 गो देबे तो बोल त छाता वाला खिस कहते 2 गो हाय तीनों ना लेके जाबा अरे ओ राम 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 तोबा रह जाए प्रधानिया को टाइम तक हम बिगड़ संगीत बिगड़ला के चाहिए ना हो बिगाड़ी मत 3 को गीत के फरमाइशी हो अवधेश भैया जी जल्दी मारता नहीं अब हवा कह देम बाबा तो संगीत देखि बनावल लगे अन्ना तो हम ना गावत रहे पहला ही कि हम ना गावत नहीं कहीं अच्छा ठीक ले लइका लांगा रहे हाँ एकदम लांगा एगो लइका लांगा रहे हाँ आ लड़की भी हवा बनौलस जाके देखे आज के दौर के प्यार कैसन हो लो कोर्ट मैरिज पहले ही होखे हाँ रोड मैरिज पहले भी होता था हाँ लव मैरिज आज भी हो जा रहा है हाँ कोर्ट मैरिज के कैलस के? भगवान राम हाँ जज के सामने धनुष तुरले कोर्ट मैरिज बा वाह करिया हो गेल बा करिया हमारा तुम्हारा हाँ गाने गाओ तनी भैया क्या ओ मुन्ना प्रमुख साहब 1000 रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम भैया बैठा ऐसे कहे के बात बा का अब लड़की भी जाके हवा बनौलस हाँ हमरा चिन्ह तारू सुदर्शन यादव है हाँ सुना हमारा 18 गो हईबा चलेला हाँ लड़के सोच के आए हाय हाय हाय। तो रुपया वाला बा हाँ बस 2 गो पोकलेन चलेला है 2 गो पोकलेन चलेला हाँ 10 गो बालू घाट के मालिक हैं हाय। आ लड़का रहे लांगा हाँ। लड़की के हवा बना देलस हाँ कहल के सुना लड़की जाल में फंस गई हाँ कहल के चलो बाजार में तरह के सिकरी कीनी कई भर के सिकरी लेबू कह थान लेबू बोलो ए जान हाँ हमरो बहुत मन बा हाँ कि दोनों आदमी हाँ संगे चल के हाँ। बाजारी में हाँ। सुनार के दुकान पर हाँ। और चल के हमरा 6 भर के सिकरी ले दी 6 भर 6 भर लेबू हमारी इज्जतिये ले लेबू लो तोरा के 1.25 किलो के सिकरी कढ़ाई हाँ आ लड़का रहे लांगा लेकर के चलो पहले होटल में मोरिया होटल में खाई जा हाँ अब 500 के जहाँ एगो चाय मिलेला आ लड़का भी कुछ न रहे ले जाके एगो गोलगप्पा के दुकान पर खड़ा कर देलस हाँ। आ 2 गो गोलगप्पा खैली नु हाँ तब कहते सुना हमर बाबूजी इमरजेंसी फोन कर चलो बिहान चल चल गोलगप्पा चल खाए। चल लड़की घरे चल गई न सिकरी नीलाइल फुटानी लभर रहल हौ हाँ एगो लेके कहते कि कार रे खूब प्यार वासल रहलू हो हाँ। सिकरी किनाई नाइल नए सखी ना किनाई आहा काहे कि उ लंगा रहल बेंजू ह। बढ़ाइए तने बेजू उठा दे बाबा अरे बेंजू लड़के कहते कि आए हाय पाछा पर गोइल बारे दिया जोर गोइल बा नहीं प्रीत हमरा जीत से उतर गोइल बा
ए सखी नाही समझ में लावी भैया की ओर से बड़ी बड़ी पैके पुरस्कार हार्दिक हार्दिक ए सखी बीरन बाबा की ओर से पुरस्कार पौनी हार्दिक हार्दिक ए सखा तुलसी बाबा के डेरा से पुरस्कार मिले वाला बा ए सखी नाही समझ में लावे ए सखी नाही समझ में जावे खाली उल्टा बदलावे आए हरे वो लगा बाहिला आए हरे वो लगा बाकी आवे आए हरे वो लगा बाकी आवे हमारा तुलसी बाबा के परिवार की ओर से बड़ी बड़ी पैके पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम भैया रुआ के नाम दूध वाले भाई हमारा गोरख जादू जी 1000 रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम के सखी ए सखी ए सखी ए सखी एकदम लंगा रहल है खाली हवा बना हवा बना के खाली करे फुटानी नंदलाल यादव हल्दी बगीचा तो हार्दिक हार्दिक पुरस्कार हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता है सही जवानी हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता है सही गांधी बाबा के गोड़ लगनी हम मोलो खत्म हो सब खत्म हार्दिक हार्दिक प्रणाम बाल गांधी बाबा के गोड़ लगनी आशीर्वाद के प्रतीक्षा बा जय हो ए सखी नहीं समझा में जावे ए सखी नहीं समझा में जावे खाली पतिया बनावे आए हरे को लगा बाहिला लाल यादव धनंजय प्रधान दिलीप जी की ओर से पुरस्कार पाने अंतिम बाबा कहते चल के कुंवर जी तैयारी करी ना कहला का कहला जी देहात में ना लो कहला का आय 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 एथी में एथी नहीं एथी में डेरा एथी में एथी नहीं एथी में डेरा रोज रोज हम खेल लगवले बाफेरा
प्रधान जी के भाई हैं, हार्दिक हार्दिक प्रणाम बा। एथी में ये थी नहीं एथी में तेरा तेरा रोज रोज हम खेल खोले फेरा हमारा मास्टर साहब की ओर से पुरस्कार हार्दिक बच्चा के बाबू। अब आ गई हे सखी नाही समझ में जावे, हे सखी नाही समझ